जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन वीडियो में आप मन के स्वागत करत हों। तो संगवारी हो, आज मैं है ना अपन डेली घर में का का काम बुता करथों, ओकरे आज ब्लॉग में शूट होने वाला है संगवारी हो। सबसे पहले चलो जाथन दम सुबह 6 बजे। तो संगवारी सुबह 6 बजे सो के उठथों, तो ओकरे ब्लॉग सुबह से स्टार्ट होहे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में पूरा बने रहो। वीडियो अच्छा लगे तो अपन लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट सब कर दो। संगवारी हो, अभी दम सुबह सुबह 6 बजे थे और मैं अभी सो के उठने वाला हूँ। ये देखो कैसे सोए हूँ। और अभी मैं सो के उठ जाता हूँ संगवारी हो, ओकर बाद मैं है ना मुँह कान ला ऐसे करता हूँ, संवारता हूँ। ओकर बाद बाल ला भी ठीक करता हूँ, बाल बहुत खुला रहिसे तो। ओकर बाद संगवारी हो मैं है ना फटाक से जल्दी से उठता हूँ और उठ के फिर मैं जाता हूँ संगवारी हो किचन। तो सबसे शुरू में किचन जाता हूँ, किचन में पानी वगैरह पीता हूँ। ओकर बाद मैं संगवारी हो पानी वगैरह पिए के बाद मैं जाहूँ संगवारी हो ब्रश वगैरह करे। तो मैं ओतले जाहूँ संगवारी हो तो ब्रश वगैरह करके आता हूँ। ब्रश वगैरह करके आए के बाद संगवारी हो मैं चाय बनाए बर लग जाता हूँ। आज मेरा चाय भी फाइनली मोर बन गे। चाय ह बने के बाद मैं चाय बांटथों सबके लिए घर में। तो संगवारी हो, हमारे घर में लाल चाय बनथे भाई, हमन लाल चाय पीथन। अउ कभू कभू मन लागथे तो दूध चाय भी बन जथे। तो संगवारी हो, देखो मेरा चाय ला, मैं चाय ला ढार दिया हूँ। ओकर बाद ना सब्जी बनाए बर बैठार दे हूँ मैं कढ़िया ला। तो संगवारी हो, चलो सबके लिए मैं चाय दे आथों। तो घर में मैं सबके लिए बारी बारी से चाय देथों संगवारी। अब चार पाँच झन तो हवन के दवा, तो सबके लिए चाय दे के बाद मैं भी अब चाय पिए बर लग जथों संगवारी हो। तो चाय मोर एकदम गरम गरम लागत हे। तो संगवारी हो, एकदम गरम गरम चाय ही पीथन, हमारे घर ठंडा चाय कोई नहीं पिए। तो चाय एकदम गरम गरम लागत हे, तो एक दो बार पीथों, ओकर बाद में है ना सोचत हों कि चाय ला थोड़ा सा ना ठंडा होए देथों, एकर ले पिहाँ, कुछ ज़्यादा ही गरम हवे करके। तो संगवारी हो, चलो मैं चाय ला ना थोड़ा देर के लिए रख देथों, ओतले मैं सब्जी ला काट लूँ करके मैं सोचत हों। तो चाय ला मैं अभी कुर्सी में रख देथों संगवारी हो, तब थोड़ा बहुत ठंडा हो जाही। तो मैं जाथों संगवारी हो सब्जी ला काटे बर। तो आज मैं बनाने वाला हूँ डोरका और दाल के सब्जी। तो डोरका ला ये देखो पापा बाजार से लाए हे डोरका, तेला मैं थैला में भर के कर दिए रहे। तो संगवारी हो, अभी मैं डोरका ला ये देखो इतना सारा हवे, तो डोरका अउ दाल के सब्जी बनाहूँ कहत हूँ। तो डोरका ला छोले पौले चालू करिहा जात हूँ। तो संगवारी हो, चाय ले पूरा पिए के बाद मैं ह लग गए छोले पौले काटे बर। तो डोरका ला छोले तक कोई ब्लॉग वीडियो शूट नहीं करे, काटे के टाइम ब्लॉग वीडियो शूट करत हूँ। और इतना जल्दी जल्दी भी नहीं काटत हूँ संगवारी हो, सब्जी ला स्पीड मोड में डाल दिए हूँ, तो थोड़ा आप मन ला थोड़ा जल्दी जल्दी लगत होही। तो धीरे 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 मैं सब्जी ला काटथों संगवारी हो। और सब्जी ह पकत रही, ओतले मैं अपन घर के सारा काम कर लूँ, क्योंकि ऐसे मैं ना सब्जी वब्जी ला ना काट वाट के पहले बैठार देथों, ओतले पकत रही कहिके, तेकर मैं अपन घर के काम करहूँ। तो मेरा मैं ना डोरका मन हर एक डोरका ला चिक चिक के डाले हूँ संगवारी हो, काबर कि अउ ह ना करू मत निकल जाए करके, काबर कि एक छोटा सा करू निकलथे ना तो पूरा सब्जी कड़ू हो जाही करके। तो देखो पूरा काटे के बाद मैं सब्जी ल बैठार दिए, और सब्जी ल बैठारे के तब पकत रही करके मैं है ना अब झाड़ू वाड़ू लगाहा संगवारी हो। तो शुरुआत में सबसे पहले झाड़ू लगाना किचन से करथों, तो किचन ला मैं संगवारी हो झाड़ू लगाए बर लग जाथों। तो ये देखो मैं झाड़ू लगात हूँ, और झाड़ू लगाए के बाद पोछा लगाहूँ संगवारी हो। पोछा लगाहूँ, झाड़ू लगाहूँ, तेकर बाद पोछा। तो पोछा लगा के कोई वीडियो शूट नहीं करे हूँ, बस झाड़ू लगा के थोड़ा बहुत शूट कर पाहूँ। अकेला रहिबे न संगवारी हो तो काम करबे तो मैं ब्लॉग वीडियो शूट करे में थोड़ा दिक्कत होथे, तो कोई नहीं रहिसे तो बड़ मुश्किल मुश्किल में तो मोबाइल रखत बनत नहीं रहिसे। तो अब झाड़ू लगा डरे, पोछा लगा डरे, ओकर बाद संगवारी हो मैं रोटी बनाए ला चालू कर डारथों। और चलो संगवारी हो, आप मन ला दिखाऊँ कि मोर रोटी कैसे फूलथे तेला। पहले तभी रोटी बनाथों, तेकर बाद चलो दिखाऊँ आप मन ला मोर रोटी कैसे फूलथे तेला। संगवारी हो, एमा हमन भात भी बना सकत हन, लेकिन हमन सिर्फ रोटी ही बनाथन, सिर्फ रोटी बनाए के यूज़ करथन बस। और मस्त सॉफ्ट रोटी बनथे, एकदम खाए ले एक नंबर के लगथे संगवारी, एकदम फूले फूले, एकदम नरम नरम रोटी। फिर संगवारी हो के बाद में नहा धो के आ जाथन, नहा धो के आए के बाद में सबके एक जगह बैठे हन। तो संगवारी हो, नहा धो के बाद सोचे हूँ कि मैं बिंदी नहीं लगाहूँ का करके, तो चलो जाथों संगवारी हो बिंदी लगाए ला। तो बिंदी लगाथों, तो बिंदी ला संगवारी हो मैं अक्सर ना बिंदी ला अपन ड्रेसिंग में चिपका चिपका के रखथों। कौन कौन ऐसे चिपका चिपका के रखथो, कमेंट करके बताओ। ये देखो चिपका हूँ, तेला भी निकाल के पहनाथों। अच्छा, लाइट ला का बंद करे? डिस्टर्ब नहीं करना। चल फूफू पीबे, चल फूफू पी, हम जाबो। दादू रे, ऐ, छी, चिखला माटी में खेलाथे टूरा हा। ले आत तो संगी, तो संगी आत हे, तो संगी आत रे। संगवारी हो, अभी मैं जात हों बर्तन मांजे बर। सुबह के सबके खाना पीना होए के बाद बहुत सारा बर्तन रहिस हे, तो बर्तन लेके जात हों संगवारी मैं मांजे धोए। और मैं जैसे पहुँचे नहीं पा रहा हूँ, ओकर पहले तो मोर लइका पहुँच जाथे संगवारी हो। आप मन देखो कैसे करथों पहुँचे के बाद। तो संगवारी हो, मेरा मैं बर्तन मांजे बर पहुँचे हों, बर्तन मांजे पहुँचे हों। संगवारी हो, अभी खाना पीना खा के हमन सोने वाला रहेन, लाइट में सोएन। ओकर बाद संगवारी हो, शाम के 5 बजथे, तो मैं खाना पीना बनाने दे फिर चालू करत हों। तो सब्जी काटत संगवारी हो, लौकी के सब्जी बनने वाला है, तो लौकी ला भी काटत हों मैं देख। संगवारी हो, आज हमन के गांव में लाइट नहीं है, सुबह 10 बजे से लेकर अभी शाम के 5 बजे तक। तो ये देखो, सब कोई अभी हमन घर में हवन। का करूँ, मैं दिन में सुते हूँ, दादू कुर्सी ला कैसे कैसे करते हैं। तो संगवारी हो, अभी शाम के 5 बज के 15 मिनट होवत हे। अभी मैं आए हूँ कपड़ा निकाले बर। ये देख सको तो बहुत सारा कपड़ा रखा है, तो चलो जल्दी जल्दी सब कपड़ा मन निकाल लेथन। और संगवारी, मैं नीचे में खाना पीना बनाए भी चालू कर डारे हूँ। और चलो देखथन आगे अउ का का होने वाला है। और बनही तो मैं ब्लॉग शूट रात के हो पाही या नहीं बनही तो नहीं हो पाए, देखल संगवारी हो, शाम के पता चले कि आपकी पति देव जाने वाला है बारात। बारात चले संगवारी हो तो रात के कोई ब्लॉग शूट नहीं हो पाए, और नहीं जाही तो नहीं हो पाए, मतलब नहीं जाही तब होही। अब अभी दोपहर में मैं वही सुबह जो काम करे, झाड़ू पोछा बर्तन भाड़ा, वही काम रहिस हे, तो मैं वही चीज़ काम दोबारा शूट नहीं करे। इकट्ठा पानी वानी भर के, बर्तन वर्तन मांज के, झाड़ू वाड़ू लगा के अभी भी आप मन बर ब्लॉग वीडियो शूट करथों संगवारी। तो अभी मैं बनात हूँ सब्जी, सब्जी में बनात हूँ लौकी। तो चलो आगे ब्लॉग में आप मन बने रहो। संगवारी हो, ये देखो मेरा हमन रात के सब कोई बैठे रहेन, खाना पीना बनाए के बाद, सारा काम होए के बाद बैठे हन, मस्त मस्त बैठ के गोठ बात करत हन। दादू मस्त खिलौना बगरा बगरा के खेलत हे। तो देखो कैसे खेलत हे। अउ संगवारी हो, पूरा सब सामान ला बगरा दे, एती ल ओती, ओती ल ओती। मैं ओला अउ मत खेल के कहत हूँ। देखिए दादू का खात हे, बताही ओहा। ये देखा संगवारी हो, दादू कैसे खात हे। दादू का खात हे बता तो। कलिंदर। ए कतका खिलौना ला बगरा अपन सब। ए दे, ए दे। कैसे बैठे खात हे एकदम मस्त महाराजा कस। बिलाई भाग गे दादू, बिलाई भाग गे, भाग गे बिलाई। अभी शाम के का बजे संगवारी हो, 8 बज गे दे। अभी हमके खाना पीना कछु नहीं होए हे अभी ना दादू रे। टमाटर भूंजे हूँ, अउ मैं ना चटनी बनाने वाला हूँ। मोर भात ला मत खा, मोर भात ला मत खा, मरी दो। पानी लेके आओ। भाई, काम बदमाशी करते सोच बे। मैं खा रहा है। चा, दादा सब्जी दे, चा। दे भाई।